नमस्कार सवितार कविता आसर चैनल को आपण मानक स्वागत। दर्शक बंधु मु आज मोर कविता माध्यम आपण मानक कटक जिलार बड़म्बागढ़ थाना अंतर्गत देउली ग्राम रे अवस्थित बहु पुरातन एक शैवपीठ को नहीं जोठारे देवदेव महादेव बाबा कपिलेश्वर फुटालिंग बा पातालिंग भाव में पूजा पाउछंती। कपिलेश्वर चरणाबिंदरे मु मोर भक्तिपूत अर्घ्य समर्पण करी आरंभ करुछि आजिर भिडियो सहित मोर कविता आसर। आज बैशाख पूर्णमी मो बापघर पाख गाँ यही देउली ग्राम को मु बाबा कपिलेश्वर दर्शन निमंते आसी अछि। आज मोर भिडियो रे मु बाबांकर पीठ को आपन को देखाबा सहित अनेक किछि कथा कहबाकू जाउछि। आसंतु आरंभ करिया मोर कविता आसर। देख देख मोर दर्शक बंधु बहु पुरातन एही शैव पीठ को बड़म्बागढ़ देउली ग्रामर कपिलेश्वर फुटालिंग को देवदेव महादेव वर्ष सारा जल मध्य रही पूजा पाती। केवल बैशाख पूर्णिमा तिथि रे भगतों को दर्शन देई थांती। से दिन प्रातः समयरु जल निष्कासन हुए कूप मध्यरु देवंका दर्शन पाई भिड़ जमे ए शैव पीठरे प्रातः कालरू। अछि किंबदंती ए शैव पीठर अछि किंबदंती ए शैव पीठर कपिला नामक गोटे गाई सियारिया नाल पारि होई सीए लिंग पाखे आसी पहुँची जाए। निज स्तन्यरू क्षीर ढाली दिए आनंदरे सीए लिंग उपरे क्षीर स्नान करी से प्रभु को फेरी जाए यथा निज बाटरे। गाई जो गुआल यही कथा दिने लुचि लुचि देखी देइथिला कारण कपिलार बिना ए लिंग विषय काहाकू केबे भी जणा नथिला। कानरू कान जे यही कथा पड़ी पहुँचला से राजांक पाखे लिंगंक आस्थान उठाई मंदिरे पूजा पाई से चेष्टा चलाइले। खोला गला लिंगंक चारि पारुष किंतु तलकू तलकू से चली गले। जेते चेष्टा कले भी लिंगंक आस्थान टिके हेले केही दोहलाई न पारिले। स्वप्न हेला बड़म्बा राजांकु राते मंदिर तोलाओ एही ठावरे। तेणु सांगे सांगे राजा सेही कूप मध्ये लिंगंक आस्थान निर्माण कले। सेही दिनु देव देव महादेव कपिलेश्वर नामकू बही फुटालिंग भावे पूजा पाउछंती। प्रतिदिन कूप मध्यरे रही कि वर्णिबी सांग ए स्थानर सौंदर्य अटे सुंदर शांत परिवेश। बणबिल प्रांतर घेरी रही अछि ता मध्य रहिछि ए शैव पीठ। मनु दूर हेब विषादर छाया क्षणे बसीगले एही स्थानरे। फुटालिंग भावे सर्वत्र विजित ए स्थानर महिमा के वर्णी पारे। ए स्थानर महिमा के वर्णी पारे। हे बाबा कपिलेश्वर महादेव आज धन्य हेला नेत्र तब दर्शने। देखिली एठारे केते प्रियजन आनंदे शरण पशे चरणे आनंदे शरण पशे चरणे। हाँ दर्शक बंधु ए बैशाख पूर्णमी दिन एठारे गोटे छोट मेलन होता है। बाबांकर पूजा आराधना सहित देव दर्शन भक्त माने करथांती। ता सहित नाना प्रकार लोकनृत्य यात्रा एठारे चली थाए। लोक माने तार मजा मध्य नहीं थांती। दर्शक बंधु आपण माने भी केबे बैशाख पूर्णमी रे एही स्थान को दर्शन करिया को आसंतु एवं देवदेव महादेवंकर सानिध्य लाभ करी कृपा लाभ करी निजर जीवन को धन्य करंतु। अलेक्स।